घडरे छ। अरे बाप दा कला के भिके भिके तार कलम शिकी। हम हमार रूढी बदला नाके। हाँ। हम हमारी रूढी बदला नाके। वाह, वाह। बदला नाके। गोरमाटी जर बात करे लागे। हाँ। गोरमाटी कनाईच एकादशी किदी कोनी, एकादशी। हाँ। कनाई एकादशी किदे कोनी। हाँ। कनाई चतुर्थी किदे कोनी। कोनी किदे। कनाई हरतालिका किदे। हाँ, हाँ, हाँ। अब हमारी याडीने हरतालिका कर रही। हाँ। हरतालिका मालम छ? हे। तम सिटीम छो। हाँ। तमने हरतालिका मालम छ? हाँ। करो छो कोनी हरतालिका? हाँ। करच। का करच? अन कशे सारू करच? नियम मालम छ नी? हरतालिका का करणो? महादेव धणी मरणो करतानी पार्वती याडी हरतालिका किदी। कोण किदी? महादेव मरणो करतानी पार्वती याडी हरतालिका किदी। जर पार्वती याडी कुंवार ती, कुंवार। हाँ। हमारेन काई लागोच को भा। वायावाळ पण हरतालिका पकड री गुरुजी। येनो काई आपण दुसर धणी जाव काई? हाँ? वायावाळ बी हरतालिका कर री। वाह, वाह, वाह। येन हमार बाप दा लागे, भिके भिके तार देखन मई शिकी। तार देखन मई शिकी। येला टप्पू, ये वेला बंद कर नाको। सारी संस्कृति सत्यानाश करे निकळ गी तम, अन हमने केवण लागरो छ, रूढी बिगाड़ी। रूढी बिघडरी छ करतानी पिढी बिघडरी छ। अरे रूढी पिढी न बिघडायची आहे। हो। सेन कटाळा आला तो मन वाटत जे याडी हुबी छ। जे याडी हुबी छ जागे हुबरो। हा, जागे उभे जागे। हमारी एवढी गुरुजी केते रच, नाचू कीर्तनाच्या रंगी। कीर्तनेम नाचणो कच, भजनेम नाचणो कच। आणि जे याडी रमेर छ, डफडा पर्या, ओनूर सारू म गीत सादर करू छु। हा, कटाळा आयला जरा छ। काहीच जरा वाजा बी वसे चालू धाम करायचा, रूढी बिघडरी छ। करतानी पिढी बिघडरी छ। हमार रूढी वेगळ, हमार पिढी वेगळ, हमार रमणो वेगळ। आज हम डीजे पर रमरे छा, जन हमार भिया के लागे बांगो, बांगो। बांगो। हा, बांगो वसो खेळ चालरो छ, न चालेन चा। करतानी हमार पिढी कस वेती? काई? हमार पिढी कस वेती? हमने वो कळे चा, वो कळे ना। हम वो बात लगेन चाय। वाह, वाह। जस हमार पिढी छ, पण हमार पिढी भूल पडगी, आणि भूल पडगी करतानी हम वेटेर दिशान जारे, दिशान जारे। आणि ओर सारू हमने नी वात हरता आयन की हम हमार पिढी जगाडो आणि कधीतरी हमार पिढी वेगळ वेती, हमने हमार पिढी कळी कोनी। करतानी हमने वो पिढी कळेन चाय। भुरिया देडी रे। भुरिया देडी रे। एवढी। रमती छे काय? हा। एवढी रमवणी का? रमेनी ना। पण रमवणी काय रस? हा। हा, रमेश्वर छे काई छे। ये जागा की हमार सांस्कृतिक वात हमनेन कळेन छे। हा वा। हमार सांस्कृतिक वारसा हमनेन कळेन छे। पण रमणो घणो वेगळो छे। हा वा। हा, रमणो बी गोरूर पद्धतीर छे। वा, वा। हा, रमणो गोरूर पद्धतीर छे। पेलारे काळे हम तिथे याडी केला केला म्हणे। एखादी बाई जर नाचरी हे, हा। काई नाचरी, नाचणू रमणू अलग। हा। एखादी बाई जर नाचरी हो तो याडी कर, ए, नाचरी किम नाचरी। हा बा। हा, याडी, ए, नाचरी। काई नाचरी छे चा हम रमेवाळ छा। हा। अरे, तो हात ऊपर करन रमे तो रमणू कछ। हा। पण जर डीजे नाचे तो नाचणू। नाचणी कछ। हा बा। अब हम काई वेगळे छा बस। नाचा। वाटच काय हानो? छा काय? छे। पण रमरी कोनी डीजे पर? पछ काई छा? नाच रे। उभी परिस्थिती चालू, परिस्थिती हम आवगे चालू। वा, वा। काई हमार परिस्थिती वेगळी, हमार जगणो वेगळो, पण हमार वेगळो आहे लागे। अरे भुरिया। बापू, काय नाम केलाय? अशोक रामराव राठोड, रेवाळ, संभाजीनगर। हा, येनो सामती 50 रुपया दिले गेला, धन्यवाद, धन्यवाद। शंकर गणपत चव्हाण, ये भिया सामती बी 50 रुपया दिले गेला, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा, सद्गुरु सेवा भायार खाड। अरे, हमेन रमती कळेन छे। हम नाचरे छा, करतानी हमारी रूढी बिगड़ री तो बिगड़ री। ए रूढी बिगड़ री छा, या हमार रूढी, हमार पिढी बिगड़ री। हा। आज केरी जलम दाडो, हॅपी बर्थडे। हा। काई करायचं? हॅपी बर्थडे काई करायचं? हम केक काटू। केक काटायचा। केक काटू, गोरूर प्रथा छेनी। छेनी। केक काटू, हा। गोरूर प्रथा छेनी। आज अतरी फेमस वेगी भिया। हा। घणाच फेमस वेगी। अब अतरी फेमस वेगी, अतरी माते माई घुसगी। एक दन आपणे तांडेम देखाचा, आपण सिटीम छो, पण हा, खेडाम हम तांडेम राचा बाजू। हमारी एवढी लाईन रईनी, करे आव जाव, करे चले जाव, करे आव जाव, करे चले जाव। हा। एक दन असो वेगो, लाईन चले गई, बारक्या छोरा कत जायर, झाड जायर। झाड कळच नाही एवढे? हा, बा, संडास। हा, संडासेन, संडासेन जायर। संडासेन जायर, तम सांभळ री छो, बोल री छो? वो बोल री छो, मासीन परली मासीन, एवढी मासीन, चक्कर बोल री। शेच बोल री छो। उन्हें अलग कार्यक्रम छ। मन मानव छ, हा। बोले ना रे यार। छे रे। माईक दे तू काय ओडी? हा? पछ झाड लागली छोरा। हा। झाड कडे जायचं म्हणजे संडासेन जायचं। हा बा। मग काय करायचं? केक काटर प्रथा, बर्थडे मनार प्रथा। हा बा। हा, झाड लागलीच, संडासेन जायचं। हा बा। चौकटे पडते पग हेट मेले वाले नाही। खेडापाडा लाईन लगे। खेडापाडा म्हणजे लाईन सजाव। हा, वा। लाईन चले की आपण झाड तो डायरेक्ट। हा, वा। आणि मोदी तो बाथरूम दे मेले छ। वा, वा। पण और आपणे लोक खरे घरे बांधे। बारीक सीटा पर बेसे। घर मा बांध मालो बाथरूम। हा। माटी। बेटा के लागो, झाड तो आरीच के लागो, ताको तो जायरच के लागो। हा, हा। आप काई कर, हा। हाय मेणबत्ती तोन चेता दूचू के लागो। तू येन हाण वलाय देस मत के लागो, हाणे हाणे जायस के लागो। हा, वर वलाडे हाणे हाणे वटा जो के लागो। आवो याडी मेणबत्ती चेता दिनी। चेता दिनी। मेणबत्ती हाण पकड़तो पकड़तो ले जारो। जारो। पण जत जायरच, हा। और माई बळदगाडी। हा। उभी जण ओपऱ्या वराळ सोडती बेटेच। वा, वा। अभी मेणबत्ती बेचारो हाणू वलाय न चाय, वलाय न चाय करन धासते ऊपर ती धासते धासते जाऊ दे। अरे वा, अजून धासते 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 आये अन बोल, वरा नाके, अन वरा बाद में happy birthday to you. वा, वा, वा। अरे काई कला घेतला। हांगेन जर के लागो, तो मारा मेणबत्ती वला ले थांबो के लागो। तातो तातो केक खींच के लागो। अरे वा, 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 वा। काई? हा। हम आपला हमार दुसरे रूढीम घुस गेता की हमेन हमार स्वतः कळरो कोनी, कळरो। जिथे के लागणार रे भैया, रूढी बिघडली। वा, वा, वा। नाळी नाळी वात भिया घरे मला रे या। करताणी बिघडली, करताणी बिघडली, बिघडली, करताणी बिघडली। नवीन, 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 नवीन सारी बात हम ला रहे। हा, हा। अरे हम शिकवाडी, जे शिकवाडी बात तो हमने दिने वो शिकवाडी पण हम हा, हा। बोल जा रे सर। हा। हम सोच रहे कोनी, बाप दादा जे प्रकारे ती वागी रहे आप, हा। असो बाल बच्चा वागी लग जा रे। हा, वा। हा। दादा तलप बीडीर। हा। दादा बीडीर तलप र। हा, वा। अन पोते बलाय बेटा के लागो, हाय, काय कर तू के लागो। चुले माती सळगान ला। के लागो, चुले माती सळगान ला। वा, वा। पोतो धाटो धाटो के, हा। बीडी सळगा लिदो, लिदो। बीडी सळगा लिदो, होटो आय साधु बीडी। तो वलागी। वलागी। दादा हनु विचार करे करे दिनो। सोरा रे। तो सळगान ला के लागो, तू वलान ला के लागो। सळगान ला के लागो बीडी तोन मा। हा। अन तू हनुस ले। वा। आजी कला मेलो जो के लागो। हा। बीडी वलान न चाय के लागो, सळगान ला के लागो। वा, वा। पण आजी होटो धाटो धाटो के। धाटो धाटो के। बीडी चेताना को। चेताना को। पण बा, जर बीडी वलागी तो बा मारे शिवाय रेवाळो कोनी के लागो। छेनी, सोरा परत फुकतो फुकतो ले आय। वा रे वा वा। दादा कना आयो तो आदो पीगो। हा, आदो पीगो। अरे पण तो बाय कना काय बीडी कर सर, मग पीगो के लागो। का? तार लोग लास्ट वला जाते के लागो, जिथे फुकतो फुकतो लाय के लागो। अरे वा वा। अरे, हा। ये हमारी शिकवाडी। अशी शिकवाडी करन समाजेर वेला छ। रूढी बिघडली छ। रूढी बिघडली छ। पिढी न बिघडेन चाय। हा। पण पिढी बिघडती जारी छ, हमार वेला दिया। काई हमार पिढी वाईट वैष्णव जारे, हमार पिढी वाईट दिशा जारे छ। करतानी हमार वेला रे भिया, ये वेला न वेंच, वेला न। वाईट दिशा जारे करतानी वेला छ। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। वा, वा, वा। ए, धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। ए, धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी। वा, वा, वा। हो, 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 हो। केला के धुंद वेगी तरुणाई नशा रे माई। वा। धुंद वेगी तरुणाई। हा, हा। तरुणाई नशा रे माई बोलाय। वा, वा, वा। काई हमार नशार माई बोलाय रे। दारू पियेर पद्धत इतरी गोरमाटी माई। हा। दारू पियेर पद्धत आस र, बापूला केला के सुमीरेरो सवांग को दारू विठोल्यारो भोपो। अरे, हमार बापदादा दारू पीदे पण आबेर कोनी पीदे। कतेर पीदे तो सुमीरेरो सवांग बणो, सुमीर। सुमीर नामेरो देश, ओतेरो सवांग बणो कतो ओतेरो दारू विठोल्यारो। इटली नामेरो देश, तो इटली नामेरो देशेर बोकड्या खायवाळ तमा मा बापेर खाय। वा, वा। कोनी, अरे, हम काय स्वाभिमानी रा। हमार जगेर पद्धत स्वाभिमानी रा, पण आज वेगळो, वेगळो, वेगळो। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। दारूनी नशा भिया भारी अवघड। वा, वा। असे मान मनक्यारो देह उतो पाड। वा, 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 वा। हे समज आहे दिसावरी कोई नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। वा, वा। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, हे धुंद वेगी तरुणाई। हो, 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 हो। दारू घणा अवघड चीज छ भिया। नशा घणा अवघड चीज छ। नशा एकना लागी बापू। नशा एकना लागी तो नशा खूप खराब छ। नशा तीन प्रकार। एक प्रकार आच नशा, एक प्रकार बला नशा। अरे आच नशा काई तो भिया। अरे म तो तारो दीवानो सेवालाल रे, नसे नसे मा भाया तुझ समायो रे। अरे नसे नसे मा भाया तुझ समायो रे। अरे सपनो अधूरो। वा, वा। रे गोर तारो, हा। करिया रे पूरो सेवा भाया, सेवा भाया। अरे मोतीवाळा रे। नशा तीन प्रकार, भारी नशा आज सध्या। वा, वा। आणि एक नशा दुसरं बापू। हा। वो नशा अतरी खराब छ की हमार सर जीवनेर देणा करना की। हा। भिया, मारे काका। हा। मार काका, मार काका जर केनी, ए, परबाती, परबाती काई तंबाखू खाऊ करीच रे। हा, हा। उठगो छी तंबाखू खारो छी, उठले छी तंबाखू खायची। अरे वा। नेमका नींदे मध्ये उठतो, उठतो, दात बी घसे नी तंबाखू खायला जाव। हा। बस का खायचे? अरे तोन काई मालम छ? तोन काई मालम छ दुखणो? हा, तोन काई मालम छ मार दुखणो? काय होते? काई काई लागो? जटा लोक तंबाखू खाऊ निकळ लागो, वटा लोक मन हांग नाही निकळ। अरे बाबा, काल गाडीवर लोडिंग जी। काई? हा। ओव्हरलोड नाही, जाय नाही। जाय नाही। नशा भिया। अरे नशा खूप बेकार छ। हा। पण हमने सदरी कोनी, सदरी। अरे धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। भिया तो भिया, भाई नबी नशा। वा, वा। अरे रे भाई, वो तो लाई आवा दशा। वा, वा, वा। ये समझ है कि सामने कोई नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। भिया तो भिया, भाई नबी नशा। वा, वा, वा। असे मार घरे माई लाई आवा दशा। हा, हा। हे समझ है दिशा मरनी कोई नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। वा, वा। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। हो, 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 हो। वेळेन बंधन, हा, वेळेन बंधन करना वाजेवाळो छे। हा, आता मी बेटी जो रम्या तो मजो वाजे। हा, करतानी प्रेम बंधन सात बोलतानी कार्यक्रम पूर्ण विराम।